मैं हर माँ बाप से कहत हूँ, ये बच्चा ला देखा। नारायणम। जानकी वल्लभम। जानकी वल्लभ। पैदा होते साथ सनातन धर्म के साथ जुड़ गए हे। अब वो लगत हे कि वो कभू गलत कदम उठाही, कि वो बड़े होके घर ले भागही। ये तो कुछ भी नो हे। आओ देखा। जे बचपन से भक्ति रस में डूबे हे, का वो अपन माँ बाप ला दुख दिही बड़े बाढ़ के? का वो अपन माँ ला घर ले बाहर निकालही, पिताजी ला घर ले बाहर निकालही, कि ओला थप्पड़ मारही, कि जान समेत मारही? अभी के युग शायद ऐसे ही चलत हे। माँ ला गारी देना, माँ ला मारना, पिताजी ला जैसे पाना वैसे बोलना, ये आम बात हो गया अभी। अउ मोला लगथे जेकर घर में सुबह सुबह भजन कीर्तन, रामायण, गीता भागवत ये सब पढ़े जात होही ना, शायद वो घर के लइका मन ऐसे कदम तो नहीं उठाए। तो मैं हर माँ बाप से बस एक ही ठन प्रार्थना करत हूँ कि अपन अपन बच्चा ला राम जैसे पाना है, सीता जैसे पाना है, तो धर्म से जुड़ा। सनातन धर्म देखा, आज बाहर से कतनो आदमी आके जुड़त हे। ओके, ओके। सनातन धर्म। सनातन धर्म। हमन खुद अपन धर्म ला धीरे धीरे त्यागत जात हन, त हमर खुद की गलती के सजा हमन ला तो मिलबेच करही ना।